किदो चारी धाम। बोल भाई बोल। वरे नाही वागणू लागत नी रे। हे करणी लागत जनम लगे। काय हो? काय बोल? अरे गो, ये चळा दाबो रे, ये चळा दाबो। काय वेगो काय? रपका नी? डोळ्याचे बाकी फेरली तो तुम्ही अमुक आपत आवगी। नकामी टकामी आपत आहे। रंद काळाचा। हा। तम आपलं चल बेसो फक्त। पेरणी दनच। हा, सांभळो तम फक्त। तास न खुंदायचा आणि तास तो सरळ निकळायचा। कोनी, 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 हा, हा। हम काही जरी किदे तरी तमार तासन धोको लागे दानी आप। मस्त हे गो विषय आप। कर्म करणी। आबाल एक वाकडा के लागो, मस्त कर्म करणूच लागच के लागो, जन करणी लार लार आवच। दिनो। हा। अब आत बक्कम लोक ज्ञानी छ। ज्ञानी छ, शे ध्यानी छ। पंडित छ, महापंडित छ। अरे बेटे जको समुदर छ। समुदर छ। ये बेटे जको समुदर। ये बेटे जको पूरे समुदर छ। भजन बोल्याळो खाळिया। हाव। हम दो हेन रुंगळा। अन हाय वजारो जको रुंगळी। वो माहित जमाची। दिनो। हिम्मत पकडन कूट, कोई काई करेनी, या भजन बिगड जावचा बारे ती परवांदर। म काई के लागो तो ना। हा, रप रप झडप तू झडप। हा। हा। आबालेर महाराज मस्त को आबाल, कर्म करो के लागो। करणी लार लार आवस। सामळ, आता खूप लोक माळ करी छ। हा? कर्म करणू लागत छ का कर्म देव लखत छ? हा? हरिश्चंद्र राजारो कर्म देव लखो। म वोती केत म मराठवाडा किंग का कचा असे चिल्लर भजने आपल्याला पुरी दी थुतरी मेलन कुण बलाय तोय? बलाय कुण येन? मराठवाडा किंग येती तो कचन येरो मराठवाडा किंग का कच? येर नामच मराठवाडा किंग छ। आछे आछे पिंग पिंग चले गे तो। मुंडो भजन्या लागच तलाठी साहेब। हा। काही कळचे? तलाठी साहेब हे मस्तच बोलो आबाल। कर्म उ काय कच, जगे माई कर्म शेती मोठो बेन कर्म करणू लागच का देव लागच, इतर ये बॅस सकाय होन वो तिकान। हा, आणि मार भजन आप काही कच सांभळो। हाव। ए बापू। काय वेगो? एवढी हेटी म्हणजे हा बा मग काय? हरी नामेती बाटा तरे छे बनक्या। या करण लागत जन मन घ्यारो। हरी नामेती बाटा तरे छे मन घ्या। करळियाची। हे करणू लागत जन। क्यारो देवा बाळा। ये भजने पर प्रल्हाद शिवा जाधव। हिम्मत पकडन खपकानी। हा, हिम्मत पकडन छनी। 101 रुपयारो सप्रेम भेट, धन्यवाद। दिनो। हा, मार भजन को। हा, हा। माळकरी महाराज छात। शाबास। खूप लोक ज्ञानी छे। हा, होटो फरिया। सांभळ। तार डरच लागत महाराज, तार धणी, तार तांडरीन एकलो छी तू। हाव। दिनो? होटो फरिया। भजन को। तार जिलकरी काई केरोच? काई केरोच? दी मेली लोक पिसा देन बला मेलेस। हा। मार भजन को, हरी नामेती भाटा तरच मनख्या का तरेनी। करणियाची। करणू लागत जन जना मनख्यारो देव, देव बनच। बालवाडी माहिती, ए, मन बोली ती कोणी भेटावून। हा। ये पिशालो। हा। हा। बालवाडी माहिती तलाठी साहेबेन मालमच, बालवाडी माहिती बालबच्चा 12वीन जाईनी। पहिली शिकू लागे। ओन दुसरी शिकू लागे। तिसरी जाऊ लागे। अरे करणी, करणी, कर्म आपोआप लखावस तारो। करणी कर। बरोबर छे। आंगडा खेतेन वही तिपला खेतेन, खेतेन। मग वोती कुचू असे तिका भजने आपल्या सोबत बलायर छेनी। हा? तू चतरची काय? तू ससरोची का जन छोरी दिनो तो काय तू? अरे तोन दिकाय कोनी काय छोरी दे रांगडा, तार आंगडा मंजर मालम रो तो मग छोरी इंड्रेल प्राण मार नाकू। पण या छोरी कोई दे दू तोन मग। दिनो? ओरो टिटवा दाबल फुलो ते मग दाब नाकू। केलं? ये तार छोरी, पण येन कोण दे द्याला तो मग? अब वो भजन बोलच मको। हा। ज्ञानी छे। ई भजन, ये भजने ती कोनी सुकारो ई। हा। तार छोरी। का केरो छु? हा। येन कर्मच कळेनी। आहा। बरोबर छ मामा। शाबास। कर्म केन कच? वा। कर्म लखो देव हरिचंद राजारो। वा रे वा। याडी आय। बरोबर छ। काय मस्त बोली कच रे, पडीत डंगर झिगच आजी। कर्म हरिचंद राजारो। आणि पडीत डंगर छ केलागो, हेटेरो चिलकोडा जनारो। काय केरो, ई पडीत छ केलागो। पडीत छ कजू। अरे वा, कतराई बुडो वेदा। खड खायेनी, शिकारच करत। येन वाघ कच, का कच? हा। आछे आछेन पाणी परायेवाळो वाघ छ। हाव नी। तू उंडे विषयेम उतरेस नी बाबा। हा। तू ढावलो फिवलो करन पिसा लुटेवाळो मनख्या। हा। जळीम जावाळो याडी आय। अन काय वेगो आय? लुटेवाळो मनख्या। हा। तू विषयेप आयेस नी। वा। विषयेप जाणो प्रकाश महाराज किंग का कच लोक मन। हाव नी, किंग का कच? का कच? हम किंगच छा। छूच। हा। भजन को। करन तार याडी तार नाम प्रकाश पाडी। का काडी? हाव नी, तार नाम याडी तारो प्रकाश पाडी। मार नाम छ प्रकाश। तारो होच तरास पण गुण हमखास। इंजेक्शन केवढी नाही खपकार, तरी सळे कम धासच। धासच। हा। का? हा। पछ आब तम विचार करो। हा। कर्म, हा, आणि करणी। कर्म देखो केलागो रावणेरो। ऑटोमॅटिक लंका बळगी केला। हानुच बळी। अरु करणी किदो नी वस खाटी बडास। करणी किदो रावण। सीतान वठान। सीतान वठान लेगो। हा। करणी किदो। वा। पटच न भजन? पटच, पटच। बरोबर छ। पटायचं न तमेन एखादीन पटकायचं। हा। पटायचं का आपण रातभर कुटायचं को? हा। हा, का केरो छो? हा। राजा रावण करणी किदो। देख करणी कुण किदो आजी? कुण किदो? हा, हा। करणी किदो तो देख सेवा भाया। करताणी सारी जगेम वोरी माया। वोरे नाही वागणू लागत रे। लागत जन मन। पण सेवा भाया कुण र? हा। भिया कुण र सेवा भाया? मनख्याच र नी। हाव नी। रामराव महाराज कुण र साहेब? हा। मनख्याच र। हाव नी। देव केती बणो, कर्मेती बणो का करणीती बणो? करणीती बणो। बरोबर छ। केती बणो? करणीती। करणीती। सेवा भाया जलमेन फुकटच आवो काई? अरे भीमाना करणी वस किदो। 11 साल जंगलेम रेन पडो डोकरा। 11 साल तप किदो। आपण दी दी दन नवलेरी छुटरी छ का आपले? ऊ 11 साल धर्मलीन घर छोडो। अन ऊ जप किदो। ऊ याडी सगळी ती घर जप किदी। अन ऊ तप किदो। तप किदो। करण? वोरे लाल पेट जलमेन सेवालाल आयो। करणी किदो भीमा नायक। आपणी तो देखरी ससुराल गेंदा फूल घर टीव्ही म। ससुराल गेंदा फूल। ससुरो दारू पिलेन उल मांगरोज खुर्चीन बेसरो। म्हणजे फोडो। मग वोती कूछू। हा। आपल्या सोबत जर मुकाबलो लगाई रे पुन्हा हे डबल तांडेर माई। हा, मोठे कळजो महाराज। आवडा कळजो लागो। नाही तो बाई मनक्यार लगाव। हमार महाराज बाईर जोगळे रोज। हा बा। पागल। काही मत कर। हा। का केरो छू? बाई मनक्या सोबत जरा लढे सोपा जावच काही महाराज? सोपा जायनी मला। हा। मला केरी सोबत सोपा जावच। हा। पण कर्म न करणी एमायरो फरक स्पष्ट करा तम के दिने। तमार सफारी फक्त 10-12 हजाराची आहे, लारेर कॅमेरा 90 हजारेरो छ। आग येन बोल पर पर। न तो एवढी डिग्र्या वर लोक ऊ टँडच पकडन खपकाय। एवढी डिग्र्या कॅमेरा पड जाय। दिनू सामळ। हा। करणी कुण किदो? देखनी। देखनी। ए करणी किदी ती देख मीराबाई। ओ संत संगेरे माई चेरा पसाई। अरे नाही वागणू लागत रे। या करणी लागत जन। करणी किदी? हा। मीराबाई। दे दो, दे दो। विशाल उद्धव जाधव, इंदेर समती 51 रुपयारो सप्रेम भेट छ, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। जतरी पब्लिक पिसा दे, ओतरीच स्टेट छ मार। हाव, वसो काही छेनी। तम ई देखो, म काही के दिनो भिया, अब म मुकाबला खूब करनाको। हा, पण बुडो वेगो आब। 60 वर्ष लोगु कीदु, मार वय 63 हेगी, तमेन खोटो वाटो तो आधार कार्ड मार करन देख लो। हा, हा। अब शेवट फक्त मन आछो काम करन जावो, कोई पिशा दो, चाहे मत दो। मत दो। हमार महाराज पण लोकुन पटान जायवाळो। हा, हमार महाराज अब आछे धंदा पकड लिदो। हा। हा। का? बुडा, आता वोन मालम छ बुडापणेम लोक कुई झडपच। हनु छेनी रे। हा। बुडापणेमा आछे लोकुन कार्य केदेरो। हा। बा कर्म आणि करणी, ये मायरो फरक तमेन से, तम पुरे ज्ञानी छो। हा। ये वेंडेन तिकान कर्म काई छे ईच कळेनी। हा। इक जगे माई कर्म सेती मोटो छ, कर्म कुण लखो? कुण लखो कर्म? कळत तो ना? हा। हा, अब करणी कर। कर। आंगेर जन्मेम बराबर तार कर्म ऑटोमॅटिक घडावच। मस्तच महाराज, बाटी नाख्या, बाटी ओंडा वसण्या, बाटी नक्की नाख्या, तवा फेक्या। जना बाटी खायन उतरार मिना मळी। उतरार। पण तमेन ओर सारू काई करू लागे? उतरार। करणी बाटी, ए, सांभळ। 1 मिनिट सांभळ। हा। लोकुन पटान के पत्तार कॉमेडी चालेल। भिया, तम शेतकरी छो नी? छो नी? खेतेर माई आवत हाकवण लागी। अरे वा। ई कर्म छ, करणी छ, कर्म करणी छ। हा। ओर बादेम पाळी देताणी खेत भिजवण लागी। अरे वा। ई करणी छ। हा। खेतेम गहू पेरणू लागी। हा। ई करणी छ। हावनी। वो माई गहू काढणू लागी। ई करणी छ। अन वो गहू घर लाताणी मेणू लागी। ई करणी। गहू लेजान गिरणीप नाखू लागी। हा, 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 हा। करणी छ। ओर आटो पिसाणू लागी। ई करणी छ। हा, ओर आटेरो भोग लगाणू लागी। ई करणी छ। बाई घर बाटी नाखी, ई करणी छ। जना तमार पेटेन मळे, येर सारू काई करू लागी? करणी। कर्मेती आवच काई तमेन घर बाटी? कोनी। हा, हा। आयनी। हा। हा। हावनी। आयेच नी। हा। करणी करो, करणी कर करके पछताए। बीज बोए बबूल का तो आम कहाँ से खाए? आम कहाँ से खाए? करणी करो। वो तो काई हनु कोनी के कर्म कर करके पछताए। बीज बोए बबूल का तो। हाव। हनु कर्म के काई? हा, हा। करणी के करणी। करणी के करणी कर करके पछताए। बीज बोए बबूल का तो आम कहाँ से खाए? एखादी असे प्रमाण तरी दी बम काई? मन कीची ससरो बुडो वेगो, ससरो बुडो वेगो करन तो छोरी दिनोस। हा, कतराई वांदर बुडो वे पण फांटा नाचच छू। फांदा नाचेर छोडेच नी आवला। हा। हा, हा। का केरो छु? अरे वा। ए दिनो, हा, हा। ए करणी कीदो तो दे तुकाराम। काखे माई विना लेन कीदो चारी धाम। बोल। वरे नाही वागणू लागत नी रे। हे करणी लागत जनम लागे। काय? काय? काय बोल? अरे, ये चला दाबो रे, चला दाबो। काय वेगो काय? रपकानी? धुळेच्या बागी फेरली तो तुम्ही हमको आपत आवगी। नकामी टकामी आपत आई मको आप। दिनो? हा। वरनादी म्हटलं। हा? नवीन छौ, तरी तार सोबत खूप चाल रोज। मस्त चाल। बिचारो, घरम बाल बच्चा हमरे बापू मार नादी लाग मत। हा। वरनादी मत लाग। हा। दिनो? आवनी। का केरो छु? हा। येर सारू करणी करणो आगे। शाबास। बरोबर छे? हा। आबाला हमार सरके। काई? तलाठी साहेब। उई मस्त सातबारा लकरूच काई को? कोणी सामान्य दिनो, बरोबर छे? हा। ऊ को। हा। दारूर वात। बरोबर छे। पछा बी दारू पीणो ई हातेती करणी करणो छे मामा, का कर्म छे? करणी। करणी छे। दारू पीणो म्हणजे करणी छे। छाती मोकळ करायला नेणो। यार रिसोन, दारू ती तीन फायदा आछेच महाराज। कुणास? दारू प्याळो मनक्या कनाई बुडो वेनी। का? अहो, साटेर पर काही जाईनी, बुडो काही वेईनी। अन वर घरे कनाई जिंदगीम चोरी वेईनी। कु काय? उ 12 वाजे लोक सोयनी, चोर मरेन जाईनी। बरोबर छे। हा। तिसर वात। तिसर वात। हा। ओन गामे माईन जाय दो, सिटी माईन जाय दो, कतरी कतरा कनाई ऊपर बसेवाळ छेनी। का? ई रोडे दिसत ती चालेल, कतरी कतरा मरेन दिलेप जाय। बरोबर छे। तमार ससराज माई तम कना अतरा स्टाईल ती बोले ते तम। हा, वो ऍक्शन कर रो, हानो। बेन दारू ऍक्शन वन तरी आवच काय बेन, खरोच को तम आप दारू ऍक्शन करो म करन दाखवतो ते बेन। हा, कारण का हमारी याडी बापी मिलेच। बेनो, हा? दारू पिलो मनक्या कुरस। हा। मारा। डिग्र्या वरेशी। तोन पेस? हा? धन्यवान भी ये तारकन विषय। पिसा कतरा दू? हा, हा, द मग तोनच घरेन जायन छे रे द। पिसा? हा, हा। अरे, काहीतरी को पण जरा समजान तरी को। बरोबर छे। हा। का केरो दिनो? अरे वा। करणी करो। हा। अन तम आता बेटे जको जर करणी कीदे नी, हा। तम जरूर संत बणो छो। वा। पण, हा। येर सारू करणी फक्त अशी करणी करो। हा। करणी कुणस करो? मनख्या छो तम। हा। मनख्यार धर्म रखाडो। शाबास। नीती रखाडो। हा। बरोबर छे? अरे वा। एकमेकेप दया रखाडो भिया। शाबास। जना तम देव बणियो। वा। संत सेवालाल महाराज करणी कीदो। अरे वा, करताणी देव बणगो भिया। करताणी देव बणगो। इतिहासेम नाम लखागो आज। लखागो। ओर झंडा लागगो, ओर कळस लागगो आज। रामरावजी बापू। हा, हा। करणी कीदो। अरे वा। करण आज संत बणगो। आंगडा कर्म कोनी कीदो, आंगडा करणी कीदो। वसंतरावजी नायक। हा। म जनाच पेले भजनेम कीदो, करणी कीदो। हा, हा। करण आज ओर 1 जुलाई ही जयंती साजरी हुई। हा, आणि तमार तेरसा तो करी चाय कोई? ये डोकरार तरी गोड जेवण हेरोस, तमार कोई कंदुरी तो करी चाय? करी चाय नी। विचकावो। पण कना करिया? हा, हा। तम करणी जर आची कीदी याडियो। तम एवढी तमारी करणी आचीच। मग कुछ तमेन करणी कुणस करो तम, म जनाच के दिनो। हा, आणि घरे बोडी आवगीच तमारे। आवगी। करणी आची करो बोडियो, सासू। हा। हा। बोडी आवगी। वा। बोडीन के देणो बेटा। बेटा, ई घर भी तारो। हा। ई घर तारो। ई घर तारो। ई खेतई तारो। खेतई तारो। ये बळद भी तार। बळद भी तार। ई चाबीर कलप भी तारो, ई तिजोरी तार। तार। हा, तू ई खो। तू ई खो। अन हमेन ई खर्रा। ई करणी वेगी। हाई बोडी तमेन शिरा घोटन खरावस। पण तम हानू कोनी। करणीची याडी। कडे बारेर खिंची, कडे पच। लोक विषय लगाड मेले छ, करणी मोठो छ, कर्म मोठो छ। हा, हा। वो पर्यंत हम बोल रहे छ। हा, जेर जेन मोठो करन दकाळेर। दकाळेर छ। हा। पण येर सारू दिनो करणी कोण लागी? हा। करणी कोण कीदो? देखनी। हे करणी कीदी देख जनार बाई। रे माई विठ्ठला बोलाई, वरे नाही वागणू लागत रे। हे करण लागत जन मन घ्या। हे करणी कीदी देख जन बाई। हे जन माई विठ्ठला बोलाई। वरे नाही वागणू लागत रे। हे करण लागत जन मन घ्या। अब ही भजन मुकाबला लगाड देनी, ओडी बाई मनक्यान पटरो कोनी। कतय कोनी पटरो का? ही काही लगा दिनी का धाडी दाखल? हा। ईच विषय आपले गोरमाटी समाजेम ई विषय छ। हा। कुणसो छ? मुकाबला लगाड मामा। हा। मालकरी लोक छो तम। वा। केरो छु। हाव नी, हाव। मुकाबला लगाड चार लोक। शाबास। उंदून आछो वाटच। हा। पण बाकी लोकून 12 लोकून साहेब पटच काय? हा। पटेनी। वा। बरोबर छ? शाबास। जे कॉमेडी भजन चालच, हा। ई मारी याडी उंदून आवडच। हा। चार मनक्यान। शाबास। आवडेनी। म्हणजे अब इकू हेगोच भजन्यारो काम। बँडेवाळे दाखल। वाजाव! उदारे। हा, एक बँडेवाळे कथा केरो तू। अब तमेन कुछ मा भजन काही बोले, हा। ये लोक कटाळ जावच। हाव नी। पण आप गोरमाटीम तम डीजे गाना देखो। आओ। फक्त एकच। एकच गाना 10 वेळा वाजरोस। कुणसो? एकच गाना। कुणसो? उठे उठे सुसेरा बोडी। अरे। दंबलं नी। हाव। एकच गाना छ नी? एकच गाना। 10 वेळा वाजरोच डीजे। अन हमारे भजन्यार एक भजन आवगो, जना अभय महाराज दशे एक भजन बोलो, काय को हेटे डोकरा उठ पडगो। हा, यूट्यूब पे छ रे केला। छ। दुसरं बोल। ए, कतराक तरी भजन्या भजन काढिये। कतराक काढिये। भेजा चले घेऊन तू काढ काढ। रोजेर यूट्यूब छ। हा। रोजेर भजन छ। अरे वा। पण भजन काढेन वेळ तो लागिये। हा म्हणे। कमीत कमी। अब आज आता कार्यक्रम छ सवार मारो। हा। अब तांडेकन हातगामेन मार कार्यक्रम छ। सवारे। बरोबर छ। जेमे तेमे ती 12-1 वाजता, अब रातोळा दी 3, 4, 5 वाजता जाव छा। जाव छा। बाई मनक्या को जुठो चुलो चेतावून पाणी तपाव। काही करा। का? को? करणी वशी छ हमारी। हा, करणी वशी। बरोबर छ? हा। कारण, हा। कर्म आणि करणी एमाई फरक छ भिया। हा। फक्त एकच वात कुछ तमेन मग। वा। कुणस भिया? हा। जे आपणो सूचक भिया छ ओन केरो छूं। हा। तम विषय लगाय। हा नी। कर्म आणि करणी। हा। कर्म केन कच आणि करणी केन कच, ये माईर फरक म तमेन के दिनो छूं। शाबास। अब भाई कर्म काई छ केन ओन जर न चाय, हा, तो म तमेन आंगेर चान्सेर माई कर्म काई छ आपणी आणि चित्त, आपणी पट। हा। दोई आणि करणी काई छ, हा, ई म तमेन केन दखाळ देवाळो। शाबास। का केरो छूं? हा। पण दखाळो लोकून। पण लोकून समजान केवाळो। लोक पिसा दे मेले छ भेन काई? हा। 10,000, 12,000, 13,000, जस काई तमारे धणी। हा भाई, इमानदारीती भारी पिसा बोला हमार महाराज तो। मग अभय महाराजेन कोनी केरो मार साळेन, पण महाराज भारी बोला हमार पिसा। कोनी, मार पिसा सारू आता वो भियान विचारलं तू। आपण पिसा सारू भजन छेनी तुम्ही। टाटा बिर्लार खानदान इस्तार, पण हमार पुरता वेद भिया। का? हा। करताळीन? शाबास। वेळेर बंधन छ, अन मुकाबल्याचा आधे आधे तासेर वेळ छ। हा। कारण, हा, ई करणी कोम। शाबास। काई? हा। करणी सेती मोठ छ। मोठ छ। अन करणी करो, करणीती देवा भाळो। हे करणी करो। हे करणी करो, करणीती अन करणी करो। एक करणी कीदे संत लोक। धूप पण करे करणी। अन करणी करो। हो, कठीण करणी करो। करणी। कर्म तमार हातेम छेनी, पण करणी, हा, तमार हातेम छे। शाबास। कर्म ही तमार हातेम छेनी। छेनी। कोण संत के, कर्म देती झोले। तेथे कोणाचे ना चाले, परमाने सहित भजन. परमाने सहित भजन। कर्म देती झोले। तलाठी साहेब, हा, तेथे कोणाचेच ना चाले। बरोबर छे? हा, हा। कर्म झोलो देवत केरी चालेनी, पण करणी ई तमार हातेम छे। शाबास। का? हाव। जे तरसे मन केन पाणी पराव। ए भूको छ ओन बाट कराव। वाजो वागो। करणी करो। 7500 मनक्या छ, ओन पाणी परा दो। बरोबर सर? ओर आत्मा शांत वे जाव। एखादी मनक्या भूको छ, ओन टकडी बाटी दे दो। ई तमार करणी छ। हमार महाराज पोताती घेऊन जा रे तसं। खरा हो? खोटो कोनी केरो म, इमानदारीती केरो छूं। हा। मार तांडेम प्रत्येक वेळेस म सर, आपणे कन काही ज्यादा श्रीमंत छेनी, हा, पण मार भजनेर कमाई माईती। शाबास। म कमीत कमी गोर गरीबेर छोरीर वायार माई कमीत कमी 10,000 रुपया तरी खर्च करू छूं। करज, गोर गरीबेर छोरीर वायाम करज। करू छूं। हा, हा। मार कमाई माईती शिल्लक मेल। तांडे माई फरज हमार महाराज। फरू छूं। वर्गणी करज, करू छूं। 3-3 हजार गोर गरीबेर छोरीर वाया। हा। 3-4 लाख रुपया, 4-1 लाख रुपया गोळा करज हमार महाराज। बरोबर छे। 3 लाख रुपया छोरीर वायान लगाव। लगावू छूं। आणि 1 लाख रुपया घरी। खरं बात। हानू छेनी का? हा। करणी करू छूं म तीनू। हा। पछ? हावनी। का करू छूं म? करणीती काई वछ? काई रे? करण संत के। काई? ए तरसो छ ओन पाणी पराव। ए भूको छ ओन बाट कराव। भाई वाह। वाळे न कपाळ पुराव रे करणी। करणी करो। ए करणी कीदे संत लोक। मोरे न बेटी पण की हाके। मोरे नाही बगन थोरे करणी। करणी करो। कथाईन बोलतो हो। अतरा बोलना को मार 4-5 मिनिटं जास्त वेगे, दुसरी कमी लिली। आणि कर्म आणि करणी ये मारी काही फरक जर तमेन के दिनो, जर पटतो विय तो हाव को, न पटतो विय डायरेक्ट फुली मार दो, म तमार पगेर चपले समान छूं। पण एरे आंग जर अभय न को, कर्म काई छ, तो मग कर्म बी काई छ, जको तमेन पूरे सिद्ध करन दखाड़ेवाळो की कर्म केरो भगवान कु लखो, हरिचंद राजारो कु लखो, अहिल्यारो कु लखो, केरो कु काई वो? सांडिल्यारो कु वियो? सांडिल्यार कु वो, वो कर्म म तमेन केन जावलो, अतरा बोलतो कार्यक्रमेन पूर्ण विराम। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।